कहाँ जात हस डोकरी, गुंडी ल धर के? आई, हमला डोकरी पोसे हस, ते हमार ठाड़ जवान दिखत हस। त जवान नइ हन का, तोरे सही डोकरी हन? आई। देख बेटा, सुन मोर बात ला, एक समय के बात हे। ते एती रेती कइसे आ जाथस बाबा, एक जगह रहिके बता न गा। आई, आई, ए दाई, ए दाई। अरे ते हट तो, हट। हट, ए दाई, ए दाई, ए दाई। रुक जा भैया। बुगाला, पानी लान तो बेटी। ए दे, नानचुक गिलास म अपन ह पीथे, ओही गिलास म लेके आथे मोरो बर पानी। अतकी कन म मोर का होही? जा पानी लेके आ, बड़े गिलास म लाबे। लान ना बेटी पानी हो। खेले जाथस? ले जा भाई जा। नान कन लइका हवय, का काम धाम म ध्यान दे। ए, काय करत हस वो? बइठे तो हूँ। त काम बूता हो घर के? होगे तभे तो बइठे हूँ। भात ह? भात ह? रांधा हूँ आराम से। आराम से। काम म नी जाहाँ मैं ह? जा न त, तोला कोनो रोके हे का काम म जाए बर? ठीक जाहाँ दाई। ए हे, जा भाई नाश्ता वास्ता कर लेबे ओती बर, मैं अभी मारना हे रे। अउ वो बेटी कहाँ हे हमर बुगाला? ओही डहर खेले ल गइस हवय। खेले ल गे हे। ले ठीक हे, मैं जात हंव, है ना? हाँ। अब लइका ला मत भेजे कर अंते तंते आजकल के दिन। नान कन लइका ल बांध के रखो घर म। जा न दे, खेले ल जावत हे त। नान कन लइका हे तभे त कहत हंव भाई। ले जा भाई तहाँ। अरे पागल हे। भात ल तो रांध डरे हंव, साग ह तो काहीं ह नइ हे। जात हंव फूलमती दीदी ला साग लेके आहां, भात ह तो बन गे हे, तभे तो खाहां फिर अइसे म। चल दाई, घर के बूता काम तो सब होइच गे हे, भात साग ल रांध गाड़ डरे हंव, फेर गंजी ल देखथों दाई, गुंडी ले तो एको खेप पानी नइ हे। चल तरिया नदिया ले एक खेप पिए खाए बर पानी ला लेथों दाई। चल दाई, चल दाई, पानी ला लेथों। कहाँ जात हस डोकरी, गुंडी ल धर के? आई, हमला डोकरी पोसे हस, ते हमार ठाड़ जवान दिखत हस। त जवान नइ हन का, तोरे सही डोकरी हन? आई, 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 बादे असन झन गोठिया कर डोकरी। अइसे नहीं पता। मोले डोकरी ते हो गे हस। आई, गुंडी ल धर के कहाँ जात हस कहिथे? गुंडी ल धर के पानी जात हों दाई, अउ का करे जात? कहाँ जात हस? करत हस। हो गई हा, घुरसे असन गोठियाथे कुछु कहिबे त। चल दाई, वो फूलमती डोकरी दाई तीरा साग मांगे ल जाहां। आई, कहाँ जात हस या कटोरी ल धर के? ए, तोरे लंग जात रहे हंव। आई, मोर घर काबर जात रहे बैरा? ए, साग लाए ला। साग लाए बर? हाँ, साग अब का कहिबे बहिनी, कोमड़ा भांटा रांधे हंव मही में खट्टा में। हाँ। आय, अब घर में एको गुंडी पानी कांजी नइ हे। आय, अब घर में कोन हे? वो नाती रोगहा मन हाबे, खाथे अपन ड्यूटी डहन सिरा जाथे। त अइसे कर न बहिनी, घर में कोनो नइ हे, दरवाजा कर बइठे रहिबे। काबर? ये दे बोरिंग नल कर आगे हंव, एक गुंडी पिए खाए बर पानी ला लूं कहिके जात हंव बेटी। ला, लेते जा, आय, मैं आत हंव, आय, जल्दी से, हाँ। चल दाई, बोरिंग में पानी जाहूं के किथों, उहू रोगहा बोरिंग ह बिगड़ गे हे, का हो गे, चलबेच नइ करे। तेकर ले कुआं ले भर के ला लेथों, कुआं अभी खाली पीली होही दाई। चल दाई, कुआं डहन जा, चल दे। चल दाई, पानी भर लेथों। आई होत गे दाई। ले ले, मोर पानी ल ते काबर भरे हे ते डोकरी? आई, त पानी ला एक बाल्टी भर दे, भर डरे हंव, अतिक जड़ कुआं हे, निकाल ले, नित काली परन दिन हमू निकाल के तोर में दे देबो। बड़ा, बड़ा, काबर भरत हस डोकरी, काबर भरत हस डोकरी? रात आदमी आ, मैं हेरे नहीं सका, आई, कुआं पानी ला। आई, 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 एक खेप पिए बर पानी भर लेन ते बड़ा वहा, काबर भरत हस डोकरी करत हे। टार ददा, ओ डोकरी ह मोला बइठवार के रख दिए हे। ओ कतका टाइम हो गे, अभी तक ले मैं देखते छो, कतका टाइम आही मैं ह नहीं जाना ददा, मैं इसना डोकरी का डोकरी ये वैते। चल, जाबो, चल। ले, तो चालू करो गाड़ी ला। हैं? खोदन दाई, ना बेटी। आई, ते ह काबर लइका रोवाथस गा? देख ना वो। आई, ले चुप नोनी, चुप, चुप नोनी। तोर बाबा मारिस ते तोर संगवारी बर मारिस वो। ए, सुन ना बाबू, ए ले चॉकलेट खवा दे गा, ले चुप नोनी। वो देख, ए ले चॉकलेट, ए ले चॉकलेट दे। ले घर में, ए ले धर ले, खवा देबे, आय? ए ले धर ले बाबू, आय? हाँ, हाँ, ले ठीक। चीर के दंव? हाँ, ले, ए बेटी। खा ले। चल चुप, तहन गाँव जाबो दउआ। ले, ले, ले खा, ले खा। चल, खा ना। नहीं खास? खा ले ना। खा ले, खा ले, खा ले बेटी, खा ले। हाँ, खा ले, खा ले। खा ले बेटी। हाँ, अब चल जाबो, हैं? हाँ, चल। हाँ, ममा गाँव जाबो। चल दाई, ला डरे पानी ला। आई, बइठे हस बेटी? त बइठे कतना टाइम नइ होगे, अतनी टाइम होगे, कहाँ गे चल, कतना टाइम ले, होगे? एकर उतारन लग दे बहिनी। आई, कटोरी कहाँ हे? हो, साग बर तोला भेजे रहेंव बेटी। दे कटोरी दे। कतना टाइम म आवत हवा? साग दे बेटी। हाँ, साग दे। हाँ, हाँ, हाँ। ए ले, ए ले, तोप के ले जाबे, हैं? ले। ले, ले जा बेटी, जा, हैं? हाँ, कोई मत बताबे, साग बर गे रहेंव कहिके, ले। हैं? अब महूँ नहाहूँ धोहूँ, मोरो बुता काम हो गे हे बहिनी, ले जा, हैं? हाँ। कोई मत बताबे, नहीं ते बता। पारा के मन ला जानथस तो, कोचई कोमला रांधे के घरे म हमरे घर तक जाही बहिनी। ये डोकरी हे ना, मोर से साड़ी ले रहिस हवय हरा कलर के, अभी तक मोर पैसा लौटाय नहीं हे। आज नहीं कतिर मैं वसूली म जाहाँ मैं हा। बहुत दिन होगे, एक महीना होगे, पैसा लौटाय नहीं हे। जात हँव डोकरी तीर आज पैसा बर मैं हा। ए डोकरी, डोकरी, ए डोकरी, बाहर निकल तो। डोकरी, ए डोकरी, कहाँ डोकरी? आई। डोकरी। आई, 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 कैसे? आई, ते कोन हस बेटा? मैं ह मंगल लोहार के बेटा ना हँव, कपड़ा वाला। आई। साड़ी ले रहे तेकर पैसा नहीं दे, आज एक महीना होगे। कैसे करबे बेटा, घर में कोई कमइया धमइया तक नहीं हे। अब एसो के धान पान ले मींज कूट लेबो, तहन तो पैसा ला अदा कर देहूँ बेटा। मैं कुछ नहीं जानँव, मोला अभी चाहिए पैसा। अभी कहाँ के ला देहूँ बेटा? खेत खार में जाबे त पूरा धान पान खातू कचरा में, अउ बनिहार मन के लेन देन में फंस गे बेटा। ते का बोले, 2 दिन में पैसा देहा के बोले रहे ना। अब का करबे बेटा, सियान सामरथ आदमी हो, घर में कोनो का करबे बेटा, कमइया धमइया कोनो नहीं हे बेटा। दूहूँ पैसा दूहूँ तो। रो धो में काम नहीं बने डोकरी। हाँ। एक महीना होगे ते पैसा 2 दिन में देहा बोले हे हाथ। हाँ। आज एक महीना होगे, लेकिन ते पैसा ला दे। दूहूँ बेटा, अब ये कोई 5 पैसा नहीं हे बेटा। मैं कुछ नहीं जानँव डोकरी, मोर पैसा ला आज ला के दे, ते अभी दे, मोला मतलब अभी दे। नहीं हे बेटा, मोर करा अभी पैसा कौड़ी नहीं हे बेटा। मैं कुछ नहीं जानँव, मोला आज शाम तक पैसा ला के दे, नहीं तो मैं तोला बर्बाद कर दूहूँ डोकरी, ते देख लेबे डोकरी। दूहूँ बेटा, दूहूँ, अतिक बनता मत खा रे बाबू। आज शाम तक पैसा नहीं मिलही डोकरी, त तोर खानदान ला बर्बाद कर रहूँ, तोला बर्बाद कर रहूँ, तोला मैं देख लूँ आज शाम तक नहीं देबे त। कैसे मोर रानी बेटी आज इतना टाइम ले सुते हे? बुगाला, उठ ना बेटी। बुगाला, उठ ना बेटी। कैसे एकर देह पाँव ह एकदम गरम गरम लगत हे, एकदम अल्लर होगे। ए जी, बुगाला, ए बेटी। का होगे जी? देख ना जी, का होगे लइका ल, देख ना, एकदम अल्लर होगे हे। हाथ पाँव एकदम गरम होगे, उठत नहीं हे। ले, का होगे? ए बेटी। देख ना जी, का होगे? ए, का हो बेटी? बुगाला, सुन ना जी, पता नहीं का होगे हे बेटी ला ता। चल ना जी, डॉक्टर घर लेके जथन ला। चल, चल। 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 जल्दी चल जी, का होगे जी हमर बेटी ला? अरे, एकर शरीर एकदम ठंडा पर गे जी। का होगे जी हमर बेटी ला? मोला भारी चिंता होवत हे जी, का होगे हवय? बुगाला। टेंशन मत ले, चुप चुप चल, डॉक्टर घर जाबो, चल, कुछ नहीं, चल। मैं तो डोकरी ला देख लूँ आज। आज मोर अतना दिमाग चाट के रखे हे डोकरी हा, मोर पैसा ला शाम तक नहीं दिही ना, तो ओकर धनिया बोत हमें डोकरी के, देख लेबे। एकदम मोला ना मोर दिमाग खराब हो गे डोकरी बर मोर। हे भगवान, का होगे हमर बेटी ला? ठीक हो गे। हो जी, हो जी, टेंशन मत। कहाँ जाथव जी? ए भाई, मोर बेटी के तबीयत थोड़ा ठीक नहीं है यार, डॉक्टर घर लेके जात हूँ। का होगे? अरे का बताऊँ, पता नहीं, एकदम शरीर ठंडा पड़ गे हे, उठत नहीं है, कुछ बोलत नहीं है, खात पियत नहीं है यार। कैसे यार? बिहनिया से एकदम चंगा रहिस हे भैया, लेकिन पता नहीं अचानक से का होगे, खाना खाए बर जगाए हँव त एकदम अल्लर पर गे हमर लइका ह। ऐसे कैसे होगे भाई? कुछ तो वजह होही, बतावा ना। अरे, सुबह ना एला दुकान डहर लेके गे रहेंव, त हाँ। वो डोकरी नहीं है फूलमती, वो ह एला चॉकलेट दे रहिस सुबह का। अच्छा, अब मोर काम बन गे। सुन, सुन ना भैया। हाँ भाई। ओ रामपुर म ना, हाँ। जाने माने बैगा रहिथे। हाँ। है ना, तो ओकर पास एक बार देखाव तुमन हा। बैगा मेर? हाँ, तो है ना, डिपरा पारा म रहिथे वो हा, हाँ। रामपुर म। हाँ। जाके ते पता कर लेबे भैया, वो अच्छा से नोनी के इलाज पानी करही वो हा। ले, ले, ठीक है भाई, मैं निकलत हूँ तो फिर वही हाँ, ठीक है भैया, ठीक है। चल जी। चल। हाँ। अच्छा मौका मिले हे डोकरी फंसाए के। अब ना मोर बैगा तीर कांटेक्ट करहूँ अउ मैं चेता दहाँ कि डोकरी के नाम ले देबे अउ चॉकलेट दे हे लइका ला, अइसे कि अच्छा से मैं फंसोहाँ। हाँ, अब अच्छा मौका मिले हे डोकरी। ए फूलमती, फूलमती। अरे, काकर फोन हे रे? ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? हेलो। हेलो। हाँ भाई। सुन ना। हाँ, हाँ, बोल, बोल। जय महाकाल गुरुजी। बोल, नमस्कार, नमस्कार, बोल, बोल, बोल। सुन। हाँ, हाँ। मैं हा एक झन महिला। हाँ, हाँ। अउ ओकर साथ में ओकर पति। गऊ। अउ एक झन लइका हे। हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। तो मैं भेजे हाँ। हाँ, हाँ। ठीक हे। हाँ, बोल, बोल, बोल। हाँ, तो ओला ते है ना देख लेबे। काला? ओ महिला ला। हाँ, हाँ। अउ डोकरी के तोर नाम लेना हे। कोन डोकरी के? ओ झिलमिलही डोकरी के। त ओ काकर तबीयत खराब हे? लइका के। लइका के? हाँ, ओ चॉकलेट दे हे। हाँ। तो बात ला ते सब बना लेबे ना। अच्छा, वो डोकरी बदनाम करना हे? हाँ, टोनही साबित करना हे ओला। ऐसे का? बात ऐसे हे कि डोकरी मोर पैसा लागत हे। हाँ, हाँ, हाँ। तो मोर पैसा देत नहीं हे डोकरी हा। हाँ, हाँ। तो फंसोना हे। तुम ना भाई, बता तुम। एक काम कर। हाँ। ओमा ना भाई। हाँ। ए, साले, तोर कमीशन दूहूँ भाई, टेंशन मत लेबे। कतना देबे गुरुजी? ले लेबे बा, 10-5 हजार रुपये ले लेबे। ठीक हे, 10,000 दे देबे। हाँ, एक आध लाख रुपये लूट लूँ, टेंशन मत ले। ठीक, ठीक, 50,000 मोला दे देबे। चल बे, रख फोन ला। साले, तोला 50,000 दे, तो मैं तो कांदा खाहूँ। आहा टमाटर बड़े मजेदार, स्वाहा। आहा टमाटर बड़े मजेदार, स्वाहा। महाराज, आय? महाराज, देख तो महाराज, मोर बेटी ल का होगे? अरे, तुमन वो खोपचा पारा के हो का? हाँ। अरे, हाँ, हाँ, का होगे, का होगे? जहाँ नारी छुआ, नारी छुआ। दे, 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 दे। अरे दादा, बहुत संकट, बहुत संकट। एकदम सही समय में लाने हो, सही समय में लाने हो। का? अरे, एकर जान जाने वाला हे, जान जाने वाला हे, तुम्हारा पता महाराज, इसका झनकई, महाराज, रुक, रुक, बेटी एक मिनट, एक मिनट, सुता, लेटा, लेटा, ए मेरे, लेटा, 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 लेटा। महाराज, गरम हो गया। नहीं, नहीं, गरम नहीं। लेटा, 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 जल्दी लेटा, जल्दी लेटा, जल्दी लेटा, जल्दी लेटा। देख महाराज, मोर बेटी ला का होगे महाराज, ठीक कर दे। घुस, घुस, घुस। देख बेटा, सुन मोर बात ला, एक समय के बात हे। ते एती रेती कइसे आ जाथस बाबा, एक जगह रहिके बता न गा। वो बात अइसे हे दादू। अरे बाबा, ते एक जगह रहिके बैठ के बता ना गा। नहीं, बात अइसे हे। एला ये देख, ये बेटी कइसे करत देख। सुन, सुन, सुन मोर बात ला। हाँ, हाँ। एला करे हे कसर बेटा। हाँ। बहुत बड़े कसर करे हे। कोन हे? तुंहर गांव म, अब देख, एक एक ठन नाम ला फोड़ फोड़ के नहीं बता सकंव, हाँ। लेकिन ते अंदाज लेबे बेटा, ओ हवय डोकरी, ओकर बाल छिर्री छिर्री हवय, अउ मूछ हवय ओकर डौकी के, अउ ओ ह करे हे बेटा कसर, ओ लगथे चॉकलेट म दे हे बेटा ये बेटी ला, चॉकलेट म दे हे। सुन तो जी। हाँ जी, कहूँ ओ डोकरी जेन चॉकलेट खवाइस तेने तो नोहय जी? उही छरे लगत हे। सुन, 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 बहुत गंभीरता हे, अगर एकर शाम तक के मैं आयुर्वेदिक दवाई बना के नहीं दूँ, तो यह फिर निपट जाएगा। कुछ कर महाराज, कुछ कर, लेकिन हमर लइका ल बचा ले। मैं बचा लूँ, मैं बचा लूँ, मैं बचा लूँगा। रोवत गावत महाराज, देख ना। पैसा लगही बेटा। कतेक लगही महाराज? जतका लगही दे बर तैयार हन, बस ये बेटी ल ठीक कर दे महाराज। कम से कम 1.5 लाख रुपए लगही, 1.5 लाख रुपए म ठीक होही। 1.5 लाख? हाँ, 1.5 लाख रुपए लगही, नहीं फिर ले जाओ तुमन। नहीं महाराज, कइसनो करके तो देबो महाराज। हाँ, तो फिर ठीक हे, मैं इलाज कराऊँ। एक काम कर, मोर पैसा पेमेंट कर दे। अभी तो नहीं लाए हन महाराज। अभी तो नहीं लाए हन महाराज, लेकिन जैसे अरे, तैसे ठीक कर दे महाराज। ठीक हे, मैं कर दूँ। तुम्हार खाता में रखे हो, फोन पे नहीं चलाओ का? महाराज, देख महाराज। सबसे पहले कैसे कर रहा था, तेन ला बंद करवा दे महाराज, हम लोग हो जाए, हो जाए, हो जाए, लेकिन मोर पैसा ल दूँ तभे त करहूँ। पैसा दे देबो महाराज, कइसनो करके दे देबो। तो पूछ ले तभी तो। मैं का करंव महाराज? अरे एक काम कर, हाँ। मोर पैसा ल तो मोर सही सलामत दे दूँ। हाँ, हाँ। एला मैं कुछ दवाई देत हूँ बेटा, हाँ, हाँ। एला घर में लेके जाके खवाहू। हाँ, हाँ। अभी एक खुराक खवा देत हूँ, अउ एक ताबीज मैं बना के दे देत हूँ। दे दे महाराज, दे दे, बिचारी ल चुप करवा, चुप करवा महाराज। देख कैसे कैसे करत महाराज, हाथ गोड़ ला महाराज। ठीक हो जाए, ठीक हो जाए, मोर बेटी महाराज रोवत हे महाराज। अरे हो जाए, टेंशन मत ले, हो ले ना जाए। महाराज। एक काम कर बेटा। हाँ महाराज। मंतर मार के चटवा देथों एला। महाराज, महाराज। हाँ, वो दे, अब तुमन ना एक काम करो, एक खुराक अउ मैं दे देथों, शाम के खिलाबे। हाँ। देख ना महाराज, कैसे रोवत महाराज। वो ठीक हो जाए बेटा, ठीक हो जाए, ठीक हो जाए। ज्यादा रोए लगे महाराज, का हो गया? एला घर में लेके खवाबे बेटा। हाँ। देखबे, ए असर कर दिही, नहीं करी, फेर मोर मेर आबे। हाँ महाराज। ठीक है? हाँ। ले जा। हाँ, हाँ। ठीक हो जाए, ठीक हो जाए, ले जा, ले आ बेटी, आ। हाँ, ले जाओ, आ, आ। ले जाओ, ठीक हो जाए, जाओ। ले जात हन महाराज। हाँ, बहुत सुंदर। ओम श्रीं ह्रीं। चुप, चुप, चुप बेटी, चुप। एला का हो गे जी? ए जी, चुप काबर नहीं होथे? बैगा तो कह रहिस कि चुप हो जाही कहिके। मोला लगथे ढोंगी रहिस बैगा साले ह। चुप बेटी, चुप। बैगा ह ढोंगी नहीं रहिस हे जी। का बताओ, कसरहा कर दिए होई त। चुप बेटी, चुप। एक घाव देखाय लगही तइसे लगथे। चुप बेटी, चुप, चुप, चुप। चुप बेटी, चुप। का हो गे बेटी तोला? का इतना काबर करत हस? चुप ना बेटी, चुप ना। मोर बेटी ला का हो गे, मोर रानी बेटी? चुप ना बेटी, चुप ना हो, का हो गे बेटी? हाँ? एकर तो तबीयत अउ बिगड़त जात हे। कइसे ठीक नहीं होत जी, पता नहीं का हो गे। ते बिचारी जब ले वो बैगा मेर ले आएन तब तो अउ रोवत हे। का करन जी, बता ना। मोला तो अइसे लगथे वो फूलमती के ना। का हो गे? चुप ना बेटी, चुप ना। का हो गे? सुन ना जी, मोला तो लगथे वो जो बैगा हमन ला चॉकलेट वाला बात बताइस ना, वो सही हवय। वो डोकरी के आत्मा ह लगथे ना, एमा आ गे हवय, हमर बेटी ल परेशान करत हवय जी। मोर बेटी जब ले वो मेर ले आ हे, एक मिनट चुप नहीं हे। मैं ना अब जात हूँ, वो डोकरी के ना घेंच ला काट के, हाँ। हाँ, तू जा। हंसिया लेके आत हूँ। जा, जा, जा। मैं आत हूँ जी। हाँ, जा, जा। आज ओकर ना बोंगी बोंगी करके ना कुकुर मन ला खवा दूँ। जा, जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। अरे, मैं गुस्से गुस्सा में भेज तो परे हूँ अपन पति ला, लेकिन अगर काट दिही त ओला जेल हो जाही, ओला जेल हो जाही त फिर मैं अकेला का करहूँ? रुक जा जी, मत जा जी। आज तो डोकरी ना काट दा, कुटी कुटी काट दा। जी, रुक ना जी, मत जाना जी, रुक ना जी। आज तो डोकरी के ना काटी तहां। जी, रुक जाना जी, सुन तो मोर बात सुन। फूलमती, आज तो तोला काट दा, कुटी कुटी। रुक जा। मैं मिल भर जात बोला। रुक जाना जी, रुक ना। ए दादा, ए डोकरी ल मारे जात हे लगत हे। मैं गुस्सा गुस्सा म डोकरी के नामे ले दे हंव। ओला जाने से मार दिही लगथे, कुटी कुटी काट दिही दा। ओला बचाए। फूलमती, ए फूलमती, उठ। का हो गे बेटा? आज तोला काटी तहां। अई काबर काटबे बेटा? तैं मोर लइका के जिंदगी बर्बाद करके रख दे आज। अई कोन ह किथे बेटा? मैं को कोन ह का किथे? आई, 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 का? तोला काट के रही। का हो गे बेटा? का बात हो गे? आई, वो दिन पानी ल जात रहेंव, गिर गे रिहिस हे, तुम गाड़ी में बैठत रिहिस हे, रोत रिहिस हे, एक ठन चॉकलेट ला देहूँ बेटा, नहीं देहूँ के उही चॉकलेट म तैं ओला मोहनी दवाई खवाए रहे। नहीं बेटा, अइसन बात नहीं बेटा। कोन किथे बेटा? त हमर बेटी कइसे तबीयत खराब हो गे होते पान? नहीं ये दिन ले वो चॉकलेट ला खाए हे, बिचारी उठे नहीं हे। आई, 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 कइसे मोर ऊपर आरोप लगात हो बेटा? बैगा गुनिया मेर देखो हे, सब कहिस हे कि वो फूलमती करस्तानी हे, जेन भी करे हे तेन ह। ये दाई, ओकर मुर्दा खटिया निकल जाते बेटा। हाँ, मैं मुर्दा तो काट के तो जिंदा नहीं छोड़ों। आई, आई, ये दाई, ये दाई। अरे, तो हट तो, हट। ये दाई, ये दाई, ये दाई। रुक जा भैया, मैं तुम्हारा झूठ बोले हाँ, ये दाई के कोई गलती नहीं है। मैं फंसोए के चक्कर म ना ये दाई के नाम ले दिए रहे हूँ, मोर पैसा लगत हे त, अउ मैं बैगा ल फोन करके चेता दे रहे हूँ भैया कि ये डोकरी ल बदनाम कर देबे, टोनही साबित कर देबे, ऐसे कहिके। बस भैया, वही बात। ये बात है बाबू। अच्छा, त ए सब के कराए हे तोर रहिसे? हाँ। है ना? हाँ। त जब तो ए डोकरी ह तोर पैसा लागत रहिसे, त तैं एखर तीर अइसने बदला लेबे। ए डोकरी मोला बहुत घुमा दे रहिसे, त मैं गुस्सा गुस्सा म मैं बोल पारे हूँ। अरे, त तोला समझना चाहिए, अकेला डोकरी ह कहाँ ला के दे पैसा ला, थोड़ा सा रुक जाते त अभी कत्ता बड़े कांड हो जाए रहितिस, अगर तैं अभी बीच एंड मौका में नहीं आ रहिते त। अभी तोर चक्कर में आके कत्ता बड़े कांड हो जाए रहितिस। देखे जी, हमन ह ए रोगहा के बात म नहीं आके अपन लइका ल हमन हॉस्पिटल लेके गए रहितेन, त जो हमर लइका आज रोवत रहिस ना कलप कलप के, ते नहीं रोतिस, ठीक हो जाए रहितिस। अउ आप मन ला भी बता देथन संगवारी हो, हमन जो ए सब अंधविश्वास के चक्कर म कतना कतना पैसा लुटा देथन, का का नहीं दे देवन, लेकिन ओमा हमन ला कुछ फायदा नहीं होय करे। तेखर ले हमर बर का बनाए गए हे, भारत सरकार के द्वारा एक एक से हॉस्पिटल, बड़े बड़े हॉस्पिटल बनाए गए हे, त हमन ला हॉस्पिटल म ही जाना चाहिए। सबसे पहले हॉस्पिटल म जाना, इलाज करवा। हॉस्पिटल, सरकारी हॉस्पिटल भी हवय, जेन म फ्री म इलाज होथे। ए सब बैगा गुनिया के चक्कर म कतना कतना पैसा लग जाथे, फोकट म पूरा पैसा फेंका जाथे, यहाँ तक के मार काट भी हो जाथे। देखे हवा आज का होने वाला रहिस हवय, ऐन वक्त म अगर ये भाई ह नहीं आतिस त हमन मार दिए रहितेन दाई ला, है ना? त आप मन भी ए अंधविश्वास के चक्कर म मत रहिहव। अउ दाई, हमन ला माफ कर दे दाई, माफ कर दे। हमर से बहुत बड़े गलती हो गई। मोला माफी दे दे दाई, मैं गुस्सा गुस्सा में बोल पारे हूँ। ले, ठीक है, ले जा। चल जी, चल। ले जा, ले चल, ले चल। तैं रोगहा नहीं तो आज के बाद अइसन है ना, बिल्कुल भी मत बोलबे, बता दिए हूँ। तोर चक्कर में हमन अपन बेटी ला, अरे चल, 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 बेटी ले इलाज करवा ले हॉस्पिटल। बचे भगवान।